न्दूराजी कण्डे धरके मालमुक्ता भाची जय देव जय देव जय दे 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 मंगल मरति हो मङ्गल मरति दर्शन मात्रे मन जय देव जय देवता भरा गौरी कुमरा चन्दनाची ऊटि कुम् रारे जिता शोबो भरा चन्दन दे, दे नो पूरे धरणी घागरिया जय देव जय देव जय मङ्गल मूरति ओ श्री मङ्गल मुरति दर्षण मात्रे मन कामन मुरति जय देव जय सम्भोदर पीताम्बर भणि वर वन्दना करणा सुन्दवकर्त कुन्दत्रिनयना ध माता वट्वाहि सदना सङ्कटी पावावे निर्वाणी रक्षा वे सुरवर वन्दना जय देव जय देव जय मङ्गल हो मात्रे मन कामना पुरति जय देव जय देव जय जय जगदम्बे श्री अम्बे रेणुपतलपकदम्बे जय जय जगदम्बे अनुपम स्वरूपाची तु जिगाटे से या सृष्टि दुसरे,

गज मुख्य तु दशिले हे रम्बे मङ्गल सकलारम्भे जय जय जगदम्बे कुङ्कुम चिरि शोभे मरवती ना तिलकली नाशिकति सरल अनवटी रुचि राम मृत्र रस ओटे समान धनुलवल्या ननो कोटी अकर्णलोचन भृकोटि चिरनिड भांडवली उपराठी करनाटकची हाटी भुजङ्ग निरङ्गा परिशोभे भे, निपाठि वरलोगे जय जय जगदम्बे श्री अम्बेरे नु कल भगदम्बे जय जय जगदङ्गे गङ्गनगनकाजी

रकण्डे बहुमाची लाठि अंगे नवि छोडे तरि पाठी पीत पिताम्बरतघटी वेन्दन पदकमले हरिशोभे भ्रमरधावती लोभे जय जय जगदम्बे श्रियंककलपकदङ्गे जय जय जगदङ्गे साक्षपतुक्षिता कलवठि तूतस्वये जगजेठि

मेटि हरिमगाय उाला काव पाव अभिलम्बे जय जय जगदम्बे श्री अम्बे दु कलपखम्बे जय जय जगदम्बे जय जय जगदम्ब परा ची ज्योत अंबे ओवालो तुजला भवानी ओवालो तुजला भावे अहंकार देह्भावे अहंकार चरणी वही सप्त सप्त पाठे अंबे ग्रोपावज के भवानी ग्रोपा बज भक्तावर जाया तासावर जाया अंब प्रसन्न गाली पनाोतल अम्बे भो तुदला भवानी भो तुदला देहं भावे अहङ्कार देहं भावे अहङ्कार चरणी वाहिला दया क्षमा शान्ति अम्बे उदळया ज्योते भवानी उदळया ज्योति स्वयं प्रकाशे स्वयं प्रकाशे पपायले अम्बे श्री मुरी भराची जो हम्बे भो मालो तुदला भवानी भो मालो तुदला रेहं भावे अहंकार वेहं भावे अहङ्कारी वाहिला आनन्दाने भावे कापुर आरति के भवानी आरती केली नित्यानन्दे धनु कविता परमानन्दे धनु चरणी वाहि పరాచి జ్యోతహం దే హో వాళ్ళు తుదలా భవాళోదా రేహం భావే అహంకార రే హం భావే అహంకారా హలి మందిన చరణు పార్న రూపా ప్రమే అరంగిణ ఆనందోజన భవే వాడిన మన త్వే మాతమే త్వే బంధు సఖామే త్వమే విద్యా बुद्धप्ना वा प्रगुप् करोमि अद्यन्तकरम् वरत्मयि नारायणायति समरपयापि केशवं रामनारायण नारायण कृष्णकामोदरं वासुदेव हरे धीभरां माधव गोपिका वल्लभ कालयेनायकं रामकन्दम् मणि हरे राम हरे राम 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 हरे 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 Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. hurry, Bhavani, hurry, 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 यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते महिमानः महिमा शन्द्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः ॐ राजादिराजाय प्रसय्य साहिने नमो वयम् वैश्रवणाय कुरमहे समे कामान् काम कामाय मह्यम् कामे श्रवो वै श्रवणो ददातु कुबे वै श्रवणाय महाराजाय नमः ओम् स्वस्ति साम्राज्यम् भोज्यम् स्वाराज्यम् वैराज्यम् पारमेष्ट्यम् राज्यम् महाराज्यमाधिपत्यमयन्दमन्दपर्यात् ईशात् सार्वभौम सार्व ईशान् धाता परार्धाता प्रथिये समुद्रपर्यातायाम् एकराणि श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यापसङ्ग्रहे रामीक्षितस्य कामप्रियेर विषवे देवा सभासदिति ओ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ओम महालक्ष्मी जविमहि विष्णु पत्नी च धीमहि तन्नो, तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् नाना सुगंधे पुष्पाणि अथा दालो भवानी च पुष्पांगले मया देवी गृहान परमेश्वरी गृहान परमेश्वरी गृहान परमेश्वरी बलमी मात की तयो माय माझ्या रेणोकेची दृष्ट काढूया ग गा दृष्ट काढूया माय माझ्या रेणोकेची दृष्ट काढूया ग गा दृष्ट काढूया माहूर गड ही च ठाण माहुर भक्ता, साथी भक्ता भक्ता आनन्दा सेवा गे दृष्ट काडूया ग दृष्ट काडुया माय माझ्या वेणोकेची दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया लाल शालू ही नेसली लाल शालू ने सली नेसली अंगी काचोळी घातली अंगी काचोळी घातली कैसीवे लाल शोभली दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया मारुनी दैत्य महिषासूर मारुणी दैत्य महिषासूर तेने दृष्ट झाली अपार तेने दृष्ट झाली अपार भक्ती सुमने घेऊन या ती दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया माय मा जा रेणोकेचि काडुया ग दृष्ट काडुया बाहुनि सुन्दर मूर्ति तुजि बाहुनि सुन्दर मूर्ति तुजि दृष्टकाडिते जगदम्बेजी दृष्टकाडिते जगदम्बेजी शरणि लीन रामदासी दृष्ट काढुया ग दृष्ट काढुया माय माझा रेणोकेचे दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया दृष्ट काढूया ग दृष्ट काढूया आई राजा रेस्तो उदयोस्तो उदयोस्तो सगळ्यांनी हात जोडायचे शांत उभा राहायचंय आपण जो संकल्प केला होता सहस्रचंडी यज्ञाचा यज्ञाचं कार्य आता पूर्ण होत आहे संपन्न होत आहे जे जे संकल्प केले ते संकल्प सिद्धीत जावो आईला आपल्याला प्रार्थना करायची आहे कळत